अब मजा आ गया भाई, आज तो देखें ओरिजिनल सा हथकड़ी ते बढ़िया। राम राम ताई। राम राम भाई, राम राम। कृष्ण लिया के? लिया। दे दे फिर 100 का। ले ले, ले। ले भाई, दे तावळे दे। ए, सारे दे दे ना। सारे नहीं, सारे की, वो किस्त के दे के जा रहे हैं। बाहर ना लगा, 50 वाला दे दे, कोई दिक्कत कोनी। जिंदा रहा तो दे दूंगा तेरे। पियो के घूंट? ना भाई। ए, बूढ़े भले हैं भाई, घर आले तो देवें कोनी ठंडी जमानी। ओ, राम राम बूढ़े ताऊ। राम राम। ठीक सै के? ठीक सा। तन्ने मिल रही पिलसनड़ी? हाँ, यो दिक्कत होगा। ओ, ताऊ तो उठ सै। टाला कर दे फिर, मारा किस तरह का? ले रखा तेरा की मैं? दारू। दारू। ऑर्डर जवान बालक हो गए, दारू पियो तम। तो तेरा रुपया पीऊँ के? 10 का तेरे पास देण में कोनी, नंगड़ बैठे आड़ा। कौन देंदा? दिमाग खराब कर दिया। यो कूड़ा भी। मैं कहा, राम राम कसबे ने। हो रही है तेरी राम राम। काल का तू आज घरां ने बड़या है, शर्म तो ना आती होगी। बेशरम, नू तो शर्मा ले वे। वे सिलाई के रुपये आए थे, वे दिए थे तेरे ते कि घर में कोई सामान ल्या के दे दे। तो फिर क्या हो गया, मैं पराया हूँ। तू अपना भी कोन रह रहा, बस दारू दारू करे रहा है तू। हाँ तो तेरे ते बढ़िया दारू, कम ते कम नशा तो है मेरा। मेरे ते तो तने घणी अच्छी लागे है दारू। क्यों, तने किमे कहवे या ने, पिया पाछे कती किसे का डर तन्ने नहीं। देख स्याणी, पहली बात तो या है, इन्हें तो दारू ना कहवे, अमृत सै अमृत। किमे शर्मा ले, तेरा छोटा भाई है ने, दिन रात काम करके, मेहनत मजदूरी करके जब इस घर ने चला रहा है, उसका थोड़ा घणा सहारा लगाण की बजाय सारे रुपये पी के ही मूत में काढ दे है। मेरा भाई कमाणिया, मैं खर्च करणिया, what your problem? एक बात बताऊं, ये दो अक्षर स्कूल में पढ़ कर किते ढंग की जगह पर नौकरी कर लेवे ने, दो आने कमा के ल्यावे घर में। अरे, जब बिना कमाए काम चलण लाग रहा है ना, तो जरूरत क्या है? न्यू कहा करें, जिसने चोंच दी है ना, चुगा भी देवेगा। मुंह पाड़ के पड़ जा, ऊपर से तेरे मुंह में आपे गेर देवेगा। बाहर लिकड़ होने लुगाई टोकण लागी, गाला में मुंह पाड़े पड़या रवे है। छड़ा दी उरे। देख, तैने कही मुंह ऊपर न कर पाड़, दारू अपने आप आ गई। शर्म तो ना आती होगी कती भी, यो मूत पी के गाला में पड़ा रहे, वे कुत्ते तेरा मुंह चाटे है, शर्मा ले किमे। क्यों मार रही है? तू मेरे क्यों मारण लाग रहा है? मेरे जी ते मारो ना, ना, क्या समझा अपना? ये दारू को छोड़ता ना, मन्ने तो जी ते मार देवेगा। मेरी मर्जी पीऊंगा, तेरा के? मेरी लुगाई है तू, मेरा खसम ना है, इतनी डांटण लाग रही बिना काम है। दो दिन में घरां ने बड़या है, आगे बाल छिड़क भी होंगे, वे ये सीखेंगे। जिब जिब देखांगे। के आ रहा है? क्यों तमाशा दिखा रहे? देख कितने बाल खड़े हो गए। यार दिखाओ तमाशा, मैं पागल हो रहा है। क्या थी? जान तो मार दूंगा, आग लगा दूंगा सारा ढूंढ के। क्यों समझा अपने में तो? हाँ, मरवा के मानना ही मन तसली मेरा। तने जानते मत तू। पैदा क्यों आया था तू? पैदा क्यों आया था? ये मूत पी पी के क्यों हांडा है तू डक डक करता? कमा क्यों ना लेंता? मैं थोड़ी सी पी है, चल। आग ला रखी तने इस घर में। काल का आज घर में बड़या है यो। तो फिर क्या हो गया? आज तो आ गया हूँ, नहीं और तो क्या कर लिया तू? कोई कुछ ना करे, तू लेके जा, जा। चल, लेके आता है। माँ, या कहो दीवा तो ठीक थी, तू मेरे धक्के मारे, बर्दाश्त कोनी हो बात माँ। मैं तो पैदा होते तेरी घेटी में गूठा दे दूंगा, तो सुख तक जी लूंगा कौन? मैं तन्ने तो अच्छा तू घेटी में गूठा दे देंदी, मर जा और बढ़िया हो जा और माँ। तई मर जा, छोड़ दे पीछा। अरे तू नू देख ने सिलाई कर कने, कढ़ाई कर कने, दो पैसे कमावे, और उन्हें तू ये मूत पी पी कर। कौन सा अच्छा काम करे? लोगां चीरड़े पाड़ के कमावे है, टोटा वाला काम करे है। तू क्यों करे ना कमाता? क्यों करना काम? फालतू में बोले, तू टिक जा, मैं सही कहूँ उधर नहीं। बिना काम नाम लगे मेरे। मैं तो डर रहा हूँ। तू तो माँ, मैं तो जा, जा, चला जा। किस जाऊंगा मैं? जड़े ता नूड़े चला जा, जा। माँ, मेरी जगह तेरे चरणां में है, मन्ने आड़े राख ले, मन्ने घर ता ना कर, ठीक सै ना? मैं किते ना जांदा तन्ने छोड़ के माँ। मैं चल गया, तेरा क्या होगा? मर गया किते नहीं है, कते तारे बैठे अपना घरां, मेरे तो सुख तक पीण भी ना देंदे। सारी दारू का नाश कर दिया रांड। जान से मारूंगा, ये बाहर डट जा। हाँ। छोड़ दे इसने। ना, ना, कौन छोड़ दूं? ना, गलत बात मत रही है। तू मेरी बात सुन। ये, अच्छी बात थोड़ा ना है यो दारू पीना। क्यों घर ने तू बिगाड़न लाग रहा है, हैं? अरे घर के ना देख ले, इन्हें बसा ले। ये बीरबानी के ना देख तरीके ना। माँ, ठीक है? ठीक सै माँ, देख, या इतनी बच रही है ना, या पी लेण दे। तेरी कसम, दारू का पीणा तो दूर की बात, हाथ भी ना लगाऊंगा, ठीक सै माँ? बस, नहीं पीऊंगा ना कदे भी। तेरी कसम खा ली माँ। चल, खड़ा हो। चल। चल। उस रांड धोरै नहीं ले जाइए माँ, पहले बता दूँ माँ। नवाऊंगी, चल। मर जाए मेरे हाथ वा। अच्छा, चल। के कहवै थी, बुलाया? समझ में ना आता, बात नै कित तै शुरू करूं और कित खत्म करूं। घर में यो राणी गहन देख के ना तो कति जी दुख पा लिया। के हो गया इब भाई? हो के था, तन्नै बेरा ना, पी के ना दारू और वो बहू गैल मारपीट करे है। आज भी बीच में फंसी हूँ, ना तो मार देगा किसे दिन, जै घर में एकली थ्यागी ते या। तो यो छोरा जीण कोन दे, बेरा नी इसकै नू भी शर्म कोन्या, तू तो कमांदा कोन्या। या बहू पहले इसनै आँखां तै कम दिखे सै, किमे ऐसी माई के लागी रहे 24 घंटे, इन्नै कत्ती नू शर्म कोन्या, तू वा भी किमे पैसे दे सामान खातर, तू पी आवै इस मूत नै जाके। कह ली, सारे ढाल की कह ली, पर कोन्या समझ मानती अगले। अगले नै तो बेरा ना के दारू में के दिक्कत है। सुबह शाम धुत होया पड़े रहे, कुरला भी उठ कर नहीं सत करे सै यो, ई मूत तै। राम जाणै, इतने समझा लिए। अरे इन्हें घर बसाणा ना दिखता, ठीक है, इन्हें तो नू दिखा, अरे कमा ले धमा ले, अपने आप भी जिंदगी बढ़िया तरियां जी ले, सुथरा ओढ़े, सुथरा पहरे, हैं? अरे बहू ती भी बढ़िया तरियां परावे। तो पर ना। तो बाण पड़ रही सै ना अड़ंगा में लोटण की, इतने ना कुत्ते मुंह चाट ले, इतने सबर थोड़ा आवै है इसकै। वो छोटला भी सै, हैं? वो भी तो अपणा कमाण लाग रह्या। चल मान लिया भाई, बाप तंग हो रह्या है, नौकरी छूट रही है उसकी, लेकिन देखण तो लाग रह्या है, उसकै के चैन पड़ रह्या है? सवेरे लिकड़े, सांझ नै आके बड़े सै, अक दिखां किते काम में मिल जा कोई। चैन किसकै पड़ रह्या है? किसे कोन्या पड़ रह्या। ठीक है, सब नू सोचे हैं कि यो भी अगले नू सोचे, दो टूक ढूसे जाऊं और पड़्या रहूं मूत पी कन। ठीक, जिंदगी सबकी हराम कर रखी है इसने, पर कोई राह ना दिखता, के करां इसके गैला के ना। और या तो भला घर की बहू सै, जो डट रही है, ना ही डाल के मार के लात जांदी रहे। सारी बात का दुख आड़ै लागे मन्नै तो। अरे बराबर की घर में आ रही है, के सोचेंगे ये, हैं? उस लुगाई का मिजाज देख ले, कौन सा है, किसा है शालू का, और इसका देख, अरे उसका तो धणी कमावै है, वा जब माटी उद ठहरी सै, अरे वा या, अरे यो मूत पी पी के ना, अरे गालां में धक्के खाता हांडै, अरे आके नै बुढ़िया नै पीटे, अरे या फिर भी हलीमी खींची, देख, संस्कार सै ये। ढूंढ का ऐसा नाश कर रख्या है इननै। वो कह्या करें ना, एक तो जाम्या गया और एक आएगी, दोनों एक से थोक हो रहे सैं म्हारे तो। अपणे जी ढाल गाड्डा गुरड़े सैं ना, गुरड़ा ले, देखे जा रै अपणे, सुणे जा रै, भुगते जा। क्यूकर देखे जाऊं बहू नै पिटती? तो? अरे मन्नै नू दिखण रै, बहू में किम्मे भी कमी कोन्या, कुछ भी तो कोन्या। वो तो मन्नै भी दिखे सै, फिर अपणी इज्जत बचा ले। ये बेवड़े की के तसल्ली है, तड़के स्यामी हो गया तो के मुंह दिखावांगे? स्यामी तो हो रहा है। फिर? हैं? नू देखण, अपणी तो कितनी रह रही सै। कदे मैं कभी ऊपर तै बुलावा आ जाएगा, चले जाएंगे। पाछे ही बहू का के होगा? इब तो इसनै हम दिखां, पाछै रै के दिखेगा इसनै? या तो गोली खा के मर जाएगी। इन्नै देख लिया किमे दिखणा था, बेचारी के करम और फूट रहे थे। हमनै कोसै है, हमनै कोसै की सदा है बेचारी, के करे? तो हमनै के नू बेरा था। देख, ये बालक भी घर के जमा बेसुध हो रहे सैं, दोफारियां में भी छोड़ दे, घर नै नहीं खेल्या जा। ये नुए बिगड़े, संगत बेकार मिली है म्हारले नै भी, ठीक है। बस वाहे बात हो जा, और के। ले चल देख लिए, वो पी रह्या सै तो कदे मेरा सुसरा फेर लड़े, मैं जाऊंगा तो मेरा हाथ उठ जाएगा, फेर वाहे कड़िया माचेगी। तू क्यां की बाट देख रही, हाथ नै ठाए दे ना, तेरे हाथ उठण तै जद औलाद सुधरे तो बढ़िया सै ना। इसा भला दिखे इतना वो सुधर जाए, कै बार देही छांग ली उसकी, मार मार के मैं और बेशरम हो लिया। ठीक सै, मैं तो बेरा ना के के सोचे मां, मां बेरा ना के बतावै है भाई, या ये बात सै, कहानी सै या और के सै। फिर घर नै ना हुआ, उठे बता दे। भाभी। हाँ जीजी। नमस्ते भाभी। नमस्ते। भाभी, इसकी फिटिंग करनी है। अच्छा अन्नू, तन्नै तो भी किमे कई दिन में चक्कर मारया। हाँ भाभी, बस नौकरी पे जाऊँ, टाइम में ना लागता, बस यो सूट मंगाया था, मैं सोचा भाभी पे फिटिंग करा लूँ। अन्नू, प्लाजो है इसके नीचे तो। हाँ भाभी, प्लाजो है ना, लंबा है और काट के छोटा करना है। ठीक सै जीजी, कोई ना, मैं कर दूंगी, तुम कल सांझ के ले जियो। ठीक है भाभी, आप कर दियो, मैं कल सांझ नै ले जाऊंगी आके, ठीक है? ठीक। तम के करोगे? तेरा लोग तो भूखा मरे, उस खातर टुकड़े पाने का टाइम नहीं। घरां तेरे पास झाड़ू तो नहीं लिकड़दी, इस खातर भी टाइम नहीं। और लोग पूर सीम देगी तो, हैं? छोड़ो। इस्से की कमाई खाण लाग रहा फिर तू। ले टिंगरी, रोटी संभालिए जा। मैं तो आई थारे घर ना गलत, ना आती तो बढ़िया रहता। ना आएगा कोई, पीले चावल कोन दे के तेरे ताईं? के बोलण लाग रहा किसे ने? घर आए आदमी की तो जात मत तारा कर कम ते कम ही। के जात तारे सीख रहा है? तू थोड़ा रेस्ट कर, आराम कर, खा पी, एंजॉय कर, देही बना थोड़ी। देख कितनी मैं आराम करूंगी ना, तो ये दारू वाले कीड़े भी इतने बैठ जाएंगे। ये दारू पीने में रुपया ना मिलेंगे अठन्नी भी। हाँ, तो ये कुर्सी पे ले, ले। ये तो काट काट ले जाए। तो ये दे ले 50 रुपये। 50 रुपये दे दे, घर का खर्चा चालता कोनी, इन 50 रुपये और दे दो। तो 30 दे दे, फिर एक पौवा जुगाड़ तो कर दे मेरा। मैं ही पौवा प्या दूं तमने, मैं न्यू सोचूं, ले कोई बात नहीं। देख स्याणी, फिर मैं तेरी थोबड़ी तोड़ करूंगा, फिर तू मां तो हो जाओ। ओए, क्यों तेरे साथ लाग रहा है? थोड़ी बहुत शर्म से कोनी। बात कर रहा हूं मैं। फिर? Don't interfere. देवर है। लो देखे, इस घर में हम भी रहो, हाँ, समझ गया? अब तो कौन आता है रे जा? मैं तो क्या रोता है? देवर है, इस तक की मैं कहने का कोई फायदा कोनी। यो लुगाई के टुकड़ा पे पड़ा है, जब तो इन्हें शर्म ना आती, डेली दारू पीण ना रुपये चाहिए। फालतू ना बोला कि मैं घाट बात करवा देगी। के करेगा तू? तम बेरा के कर दूंगा मैं? कि मैं ना करे, चुपचाप पड़े रहा कर अपने। छोटा ऐसे बोल ले, फालतू नहीं। न्यू तो इतना अच्छे ढाल बेरा है कि यो तेरे ते छोटा है, पर तू बड्डे आला फर्ज कितना निभा रहा है। न्यू ना इस दारू ने छोड़ के और अपने घर ने संभाल लूं। समझ आ, कि मैं ना बिगड़ रहा। यो आगा ले रहा है, ना संभाल दिया तन्ने तो घरे। ए, बेरोजगार साला किसा संभाल रहा है घर ने यो। हट। देवर, बनी क्या कि मैं बात, और इसकी बात तन्ने घणी दिल पे ना लियो। बेरा नी, यो भगवान भी के चाहवे इस घर में। राहुल की भी नौकरी छूट गई, ना इसकी नौकरी ते घर का खर्चा तो सुथरा चाल जाया करता। कितनी बढ़िया साड़ी से या तो। पर महंगी से। महंगी है तो क्या हो गया सालू, अच्छी चीज का दाम तो बढ़िया लागेंगे। या तो इस बार लेनी है, रंग भी सुथरा से, रोज रोज ना मिले, आउट ऑफ स्टॉक हो जाएगा फिर तो। लुगाई मुद्दी पड़ी रहे कती। के देखण लाग रही है? देखण है, देख, मन तो खरीदनी है या। तन्ने बेरा। 1500 रुपया की से, घणी कोन्या। अच्छा ना, दो चार दिन रहेगी, तू देख ले, फिर आउट ऑफ स्टॉक हो जाएगी। क्या बात होगी? मुंह क्या लटका रहे हो? क्या रहा नौकरी वाला? गया था उड़े। हैं? काल ते वे न्यू बोले, अक तू काल आ जाइए, बन जाएगी बात। फिर गए तो थे आज। अरे रुपये लेके न, और कोई लागी उड़े। और कोई क्यूकर लागे? सवेरे 8 बजे गए थे तभी, तमने बात नहीं करी। तो फिर बिठाई राखे, कागज जमा करवाए, उल्टे मारे फेंक के न। यो के मतलब, इंटरव्यू बढ़िया ना दिया था के? सही दिया था इंटरव्यू तो। मेरा ये बात से, कर्म दो कदम आगे चाल रहे म्हारे तो। ओहो, कर्म के करेंगे इसमें? मैं तो थारी है ना, सच्ची बात यार, राम कहानी समझ में ना आती। तम सवेरे लिकड़ो, 15 दिन हो गए तमने थारी नौकरी छूटी ने। 15 दिन तक रोज सवेरे नहाओ हो, धो हो, बणो हो, ठणो हो, और शहर कानी मुंह कर लियो हो। साची बता दे माणस, नौकरी ढूंढण जावे है, कोई और चक्कर से? सालू, किसी बात करण लाग रही है तू? तने इसा लगा लिया क्या मैं? ये बात भी मैं ही करूँ हूँ इसी। आजकल तो माणस ने खुद का भी भरोसा ना होता, वो कद कौन सा कदम टेक दे। तू तो फिर भी मर्द जात से। अरे मेरी दादी तो सदा तक कहती आई, मर्द जात तो कुत्ते की जात हो है, उन्हें तो मौका मिलना चाहिए। मैं बता दी हूँ, कदे तेरी नौकरी भी ना गई हो, रुपये किसे और बुआ दिखवाता हो तू, साची बता दिए माणस। सालू, दिमाग खराब ना करे, पहला ही घणा हो रहा है। दिमाग तो खराब तन्ने कर रखा है मेरा। जब ब्याह करया ने, जब तो तेरी माँ भी बड़ी चौड़ी होकर कहवे थी, "हाँ जी, मेरा तो छोरा 60,000 कमावे से, म्हारे किस चीज की कमी, जमा रानी बना कर रखांगे।" और तेरा बाप, उसकी तो मुच्छा की मरोड़ी ना हटे थी, कति चौधरी पाके हांडा था। और ब्याह ने 2 साल कोनी हुए, बोला, "या छुटी नौकरी, या छुटी नौकरी", घरा बैठ गया बेरोजगार सा तू। जै पहले मेरे बाप ने नू बेरा होता ने, कदे नहीं ब्याहंदा तेरे। मेरी माँ तो रोवे सही बेचारी, अक धोखा दे के ब्याह ली छोरी। तन्ने नू बेरा है, मेरी गलती कोन थी, जड़े तै मैं काढ़या हूँ। तू मेरी गलती काढ़न लाग रही है। बैठी थी उड़े, तेरी गलती तो इब भी ना होती। 15 दिन हो गए, भाड़ा भी घर ते भरे है तू, इंटरव्यू पास ना हो रहे तेरे। तन्ने यो पसंद से ना, तो मंगवा ले। मंगवाऊं तो की है, और मंगवाना पड़ेगा तने। तेरी नौकरी कोन मिला 3 साल, मन तो तू ही बुढ़ी कर देगा कद। या ही तो उम्र से मेरी हासन खान की, खेलन कूदन की, घूमण फिरण की। इसे उम्र में तू अपनी बेरोजगारी ने लेकर रोना रोवे है रोज। ठीक से, तेरे शौक तो पूरे करूँगा मैं। अच्छा, मैं बताऊं माणस, कति माथा ठणकण लग गया तेरा नाम ते। इतना सा मुँह लिया होगा लुगाइयां की ढाल, बैठ जाएगा जड़ में। न्यू हो गया, रुपये कोनी, नौकरी कोनी लगी। मर्द माणस है तू, मर्द दिहाड़ी करके भी खा ले किते, तन्ने कुण टोकै है गाल में, पर कमाण की नीत कोन्या। यो बटेऊ बण जा तू, सवेरे पहले चला जा डक डक हांडण ने। एक तो रविंद्र भाई, अर एक तो हमने क्या कर दिया? उसकै तो वा बेलखणी सी आ रही है, उस दुख में पीवै है अगला, अर न्यू रहा तो पीणी मन्ने भी पड़ेगी एक दिन। दिख गया लक्षण है। थारा कुछ कोनी हो सकता। थारा हो गया ने, तू तो लाग गया टाटा बिड़ला, म्हारा कुछ ना हो सकता। म्हारा ही क्या ना होता, इसा बेलखणा माणस पल्ले पड़ जा, फिर क्या होणा है? गोली खाई पेंडा छूटेगा मेरा तो। पर मैं गोली खाणियां में कोन्या, खुआ दूंगी सारा खानदान ने। के पागल बणा रहे हो? नौकरी तो करी सरेगा, कमाणा भी पड़ेगा। राहुल। हाँ माँ। मिल गई किते नौकरी? कित नौकरी मिलै थी माँ, यो ही तो रोणा पड़ रहा है। मन्ने सारी सुणै थी भाई, के चाल रहा है, के ना चाल रहा है। दोनों बल तो दुखी हो रही हूँ मैं तो। वो तो छाती का पाला रहा है रविंद्र तो, आड़ै तेरी बहू। कोई बात कोनी माँ, मैं कोशिश करण लाग रहा हूँ अक नौकरी मिल जाए। रवि तै और बात करी ही मन्ने। के कही? वो न्यू बोल्या, एक दो दिन रुक जा, मैं करवा दूंगा तेरी बात। आज ये बताई मन्ने उसतै, अक मखा न्यू न्यू बात बण गई। एक एक दिन, एक एक दिन सबके में भारी पड़ रहा है। क्यों या जीण को ना देती, ताने मार मार के न्यू ए मार देगी तन्ने। इसके के सबर सै, इसने तो न्यू भी ना लागता होगा कि तू नौकरी ढूंढण जा है, या तो के बेरा के सोचती होगी, अक अय्याशी करण जा है। तन्ने के लाग्या माँ, उसने या बात कोनी कही होगी, या बात तूने कह ही दी। मैं जाणू हूँ बेटा, वा कितनी हद पार कर सकै है, कड़े ती वा बोल सकै है। अर मन्ने न्यू भी बेरा है, तू क्यूकर घुट घुट के जीण लाग रहा उसके गेला। कोई ना माँ, कहण दे इनने, मैं तो अपना काम करने लाग रहा हूँ। बेटा, जब घर में कलेश हो ना, तो अच्छे दिन नहीं आया करते। अर इब कलेश करे जाएगी ना, तो नौकरी भी ना मिले। अर घर में सुख शांति चल रहा हो ना, न्यू है माणस बढ़िया तरियां हंसता खेलता बाहर लिकड़े, तो हंसता खेलता भीतर बड़ेगा, नौकरी मिल जाएगी तन्ने। पर या मुँह इसा बनवा दे तेरा, कड़े ते के मिलेगा तन्ने? ठीक सै, जो भगवान ने लिख राखे हैं, वो तो माँ उसने कोई मेट कोनी सकता, बन के रहेगा। देख ले बेटा, भगवान ने के लिख राख्या है। यो कर्मा में धरी थी, आ गई, भुगतणी है, भुगतांगे। ठीक सै, मेरे बाबू तै ना बताइए, न्यू कहती है, अब तक और नाम ले थे, मेरे बाबू ना और खामखा चिंता हो जाएगी। मैं ना बताऊंगी तो गाम राम बता देगा, या रुक्के मार मार बता देगी, या बड़बोला सै नरी, या न्यू थोड़ा ना के मैं बात होगी तो ना भीतर में धर लेगी। हैं, बक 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 से करके ना सारे गाम ने सुना देगी या। लाउड स्पीकर सै यो तो। कोई ना माँ, ठीक सै। तो जा बेटा, जा मत दे आ इंटरव्यू, इंटरव्यू की तो देख ले, नौकरी मिल जा तै, ये घर का क्यूकर गुजारा हो जा। एक बार सुरेश सर कान जा के आऊँ कि इंटरव्यू दे आऊँ। ठीक सै बेटा। मेरा ना, ये छोरे की जिंदगी क्यूकर पार होगी इसके गैला, हर रिया सै। या साड़ी भी आज तैयार करके देणी है। तन्ने तो सब किमे आज करके देणा है। तू मन्ने एक बात बता दे, तेरे बाप ने मैं नौकर भेजी हूँ के तेरा का काम करण ने, हैं? के बात होगी बेबे, काम तो मैं थोड़ी देर में कर लूंगी। कद बेबे थोड़ी देर में? तड़के की रोटी सांझ ने खुवाओगी तू? सवेरे पहले इस पूर ने लेकर बैठ जा तू, सारा काम मैं डग डग करती एकली हांडी जाऊं, क्या तो सिम रहा मेरे? आए, अगले रुपये देवे हैं, तो ये तो तैयार तो तू बरतेगी रुपये देवे है तो? मन्ने के स्याणे, मैं क्यों करूं एकली? तेरा लोग का क्यों धंधा फूकूंगी मैं बिना बात? घर का तो एक काम सै, मैं सारी बार करूँ हूँ, एक आध बार तू भी कर लिया कर। बहुत बढ़िया, तन्ने तो घर का काम दिखता नहीं, घर की बड्डी बहू भी हो के, हैं? और मन्ने तू सिखावे कि यो घर का काम सै। इतनी पागल किसे और ना बनाइए तू, खड़ी होकर बराबर काम करया कर। जीजी, एक आध बार काम में थोड़ी वार भी हो जा, इसा के चाला पाट गया कि तू क्या ही हाथ ना लगावे। ओ तेरी का, ओ यो रहना से, शर्म तो ना आती है बात कहते ने। कद काम में टूटी तू? जिस दिन तै इस ढूंढ में पड़ी हूँ ना, साल दो हो गए, एकली धंधा पिटी जाऊँ हूँ, बोलण ने भी मर रहा सै। जीजी, मान ली मन्ने तू सारा काम करे है, इब लड़े कित मान ली? एक मिनट पहले तो तू न्यू कह थी बिना तली का लोटा, अक किमे काम का हाथ लगा लिया करे। तेरे ती दो बात सुनाई तो ना मान ली का सड़ देसी। ए फिर लड़ाई थी बसती और के कहूँ, तू तो डटे कोन्या। वाह भाई, तेरा मुंह तो एक बार भी न्यू लकड़ी, एक भाई 5 मिनट पाछे कर लूंगी तो चल रोटी छितवा दी तेरे गेल, एकली खांगी मैं। के आ रहा है? दो घड़ी पड़न क्यों ना देती? दोनों की दोनों हर पैदा हो रही सो तम तो। एक एक बहू ना तो भाई पूरता नहीं उकास आता, और सासू ने सुण तो उकास नहीं आता। क्यां तै? धंधा कुण पीटेगा इस घर का? और कहूँ तो सर ना होया। आए, जब कोई तगाजे आली आ रही होगी, फाल फूल भाई माँ, यो काम इसका सै, मेरा कोना। मन्ने मतलब कोना, या सिमे है कि ना सिमे, कोई आवे है कि ना आवे, मन्ने चाहिए बराबर का काम है, बराबरणी सै मेरी। कोई बात ना, इके दो पीसे घर ना आ जाए हैं। मन्ने कोना मतलब, मन्ने ना बरतने इसके पैसे। तो पर काम मैं करवा दूंगी। तो करवा ना, भीतर बड़ी सुती है तू तो। फिर मन्ने के बेरा तम नू लड़ोगी काम ने? छे क्यां ने बेरा हो था, बिना मांगे तो बालक ने भी दूध ना मिले, मन्ने तो काम क्यूकर मिलेगा? तू मन्ने बेरा सै, तू कितना के आड़े पूर तारण लाग रही सै। तार ले उनपे सासू बहू, क्यों लुकदी हांड्या करो? एक तो कमरे में बड़ेगी, दूसरी इस पूर ने ठा के उस कूण में बड़ जा सै। देखी ना कमेरी, कह दे तो फिर जोर आओ तमने। ए तो चुप हो जाई भी। अपनी ना बताओ। क्या बताओगी मन्ने? हांडे है, काम तो सारे गाम में दिखा, कौन करे सै? करवा लिए फिर, ईब करवा लिए। ईब गाम में देखेगा तू, करवा लिए मेरे पे। रोना, तू फड़ी था ना, मेरे पे फड़ी फुड़वा के दिखा दे। फड़ी तू म्हारे सर में फोड़ेगी, हमें बेरा फड़ी के फोड़ेगी। ए माँ। बस की कोना। माँ, चुप हो जा ने, मैं बना दूंगी रोटी। हाँ, मार दे। कर ले। ना, मार दे तेरे बींद ने। ठीक है, मेरे ने क्यों मारे तू? ए भाई, वो मेरा बस स्टैंड है, तेरे घेटी में अंगूठा दे दूं मैं। अरे मन्ने बेरा तू क्या कर रही सै? छोरा ने तू मार दे, मेरे भाई ने तू रो ले। ए कसाने, मरघट पर जाण लाग जा, दो अन्ने आओगे। हाँ, तन्ने भी क्या लेकर जाएंगे कटोरा, तू भी ले लिए। ठीक है, मेरा छोरा तो कमाता ना, तू अब तेरे कमाई आ जाएगी, वो माँ, वो तो ना माने, तू तो मान जा कम ते कम ही। ए, मैं तो माननी पड़ी थी, या पर आकर दूण मारा है तो मेरे तो निचला कोना रहा जा फिर। माँ, उसने काम करते ने छो आ रहा है, आज थोड़े घणे काम का हाथ लगा दिया। ए, जब तू बैठे दिए फालण, तू मन्ने रो दे, अक माँ, मैं ये फाल कर लगाऊं सूं और तू काम कर दिए, दो काम मैं कर दूं, यो घर में कलह तो ना हुआ काम खामखा की। माँ, मेरे ईब याद आई जब उसका फोन आया कि जीजी सांझ का लेण आऊंगी, तो मैंने सोची पहला यो काम कर दूं, दो रोटी पाछा सेक दूंगी। नू बता दे, वो कौन से काम ने रोवे है हरामजादी, मैं वो कर दूंगी, तू फाल न ला ले, फूक ले इसने। माँ, वा रोटियां ने रोवे है और क्या ही ना रोवे, भूख लाग रही होगी उसने। मैं बना के खवा दूंगी ये पूर, तू कर ले, ला ले फाल। हरामजादी इसे पल्ले पड़ी सै मेरे तै वा। देख, मेरा भी आदमी काम का हो तो मैं क्या ना सुनूं इसकी। सिम गया के सूट? सूट तो सिम रहे हैं, या साड़ी रह रही थी, इसका फाल ना लगाई, भूल गई थी। रोला क्या हो रहा था ये? रोला क्या का के हो रहा था? मेरे या साड़ी याद आ गई, अगले का फोन आया जब। आज दो काम पड़े रह गए, इस बात पे घमासान माच रहा था। तेरे ते किमें कहूँ थे? तो और किस ते ही कहेगी? के सौदा है, के चाहो ये? अपना ढूंढ बसण दें कि कोन बसण दें? ले रत्ते सिर पाई खड़े हो जाओ हैं। इनका तो बेरा कोनी, पर तेरा ढूंढ तो तेरे बसाया तो बसेगा। तो मैं तो सुधर रहा हूँ इब। लेकिन इनकी क्या हिम्मत है कि तेरे ते किमें कह दें? हिम्मत तो उनके घणी हो रही है। तू भी कोई ढंग का काम छेड़ के और दो आने घर ने लेके आवे ने, तो बढ़िया रवे। तो मेरे लिए पड़ी है, उनके बारे में किमें सोचती नहीं है। के सोचूं फिर उनके बारे में? मेरी किसे के ऊपर के चालेगी, आगले की मर्जी। हाँ, तो कौन सा थोबड़ी तोड़ा लेगा मेरे पा? रहण दो तम थोपड़ी तोड़न में। पहला ढंग के काम सर लाग जाओ, फिर तो नू कहण का राह हो जा मेरा भी कि मैं तो न्यारी हो जा। काम की बात तो अलग सै, डांट किस तरह मार देंगे तेरे पे? एक तो तू बड्डी है उसते। घर में ना रहूं सूं, आगले का आदमी रुपये कमावे है, उन रुपया की धौंस सै वा। कड़े डॉलर धरे दिखते मन्ने तो आड़े। तन्ने धरे ना दिखते। अच्छा, न्यू को था। वो 100 रुपये दे एक बार। श्याणा, मेरे पे 100 रुपये कित तै आओ थे? एक अठन्नी भी कोनी आज तो। जरूरत सै मन्ने, दारू दूरू ना पीऊं। मन्ने मान ली कि तम दारू कोना पियो। ये देख यार, चप्पल की बादी टूट गई, चप्पल ही जोड़ी लूंगा श्याणी। तो मैं तो या बात मान लूंगी, पर मेरे पे 100 रुपया आज सै तो कोना, तारी सूं, एक भी कोना। स्याणे, तन्ने भी न्यू लागे है, मैं पी के आऊंगा, रोला करूंगा, तेरे गैल मारा कुटाई करूंगा, ऐसा कुछ भी ना है। तू खुद देख ले तेरे आख्या तै एक बार। आज तो विश्वास कर मेरे ऊपर। श्याणा, विश्वास तो कर लिया, पर कोई अठन्नी धोरै हो तो मैं भी दे दूं। जच गई मेरे। और तेरा के खोट सै? मन्ने तेरा विश्वास तोड़ रखा है। जी, विश्वास तोड़न की बात कोन्या। इब सांझ साड़ी जाओगे ना, जब तो रुपये देकर जाओगे। इब पहला किस पे लेके आऊं? काल थे, उनका काम कर लिया था, थोड़ा सा सामान खत्म हो रहा था मशीन का, वो मंगवा लिया। तो परसों भी तो दो सूट सिम के दिए थे। तो फिर 500 रुपया का एक डिब्बा आवे है गिट्टिया का, और बिना गिट्टी के सूट क्यां तै सिमूंगी? आड़े भी दाल कोन गली, इसका मतलब है। के हो गया? कुछ ना, देख लिया मन्ने ढंग। तू रोले सुणन जोगी सै। सही कह दिया छोटली बहू। रोले सुणन जोगी हूँ? और के तो, अरे खसम नै 100 रुपया नाटगी तू, लुगाई सै के? तो मैं नाट कड़े गई, धोरे होते तो दे देती, थारी कसम थी खा ली, तमने कर लिया मेरे ऊपर विश्वास। मन्ने तो मार कै राजी सै तू, तू तो बाट देखै मैं मरूं अर तेरा पंडा छूटै मेरे तै। हाय, तन्ने मार के मन्ने के मिल जाएगा? के मिल जाएगा? शांति मिल जाएगी ना। थारी सोच ना बदल सकती मैं। मन्ने बेरा है, तम या दारू छोड़ दो ना, तो मेरी खातर सौ आने के आदमी हो। हाँ, और पाणी मार दे, कमी रह रही हो तो। ठीक सै श्याम, ना ए जचते तो मैं के करूँ? हाँ, सांझ कै तो मैं दे दूंगी, आऊंगी जब। तेरी इसी तिसी करवा, मन्ने ना चाहंदे तेरे रपिये। ये तो कसूता ही आदमी है, रुपये दे दूँ तो राजी था, अरे देख क्यूकर सारे नै भी भगा गया। बाबू। हाँ। पैरीं पौणा। कित सीखा है नई नई भाषा? कुछ ना, बोल दिया, फिर अच्छा है काम करया मन्ने तो यो। के बीमारी खाज के हुआ, बता। ना, इसी कोई बात कोनी बाबू। ना, ऊं तो तू आवै कोनी, बेरा है तेरा। तन्ने मूत पीण तै फुर्सत मिले जिद तो खावण क्यां की। तो बाबू, इब कित पी रहा हूँ, इब तो सही खड़्या हूँ थारे आगे। और पीण पाण वाली बात तो भूल जाओ जी, कदे ना पीऊँ मैं जिंदगी में। अच्छा, छोड़ दी? छोड़ दी कती, नेम कर लिया। हाँ, तो ये बता दे, क्यां का नेम करया है, क्या खातर आया है? कुछ ना, बस 10 एक रुपये जरूरत थी बस मन्ने। क्या करेगा? दारू छोड़ दी तो ये पैसा की? तो और भी तो खर्चा हो रहे हैं बाबू। तन्ने खर्चे की कद चिंता होण लगी? ये देख, या पजामे देख मेरे, या बुशर्ट देख, कितनी खराब हो रही हैं। एक जोड़ी कपड़े ले आऊंगा। 200 रुपया में कपड़े आवैं, कफन भी ना आंदा। तो ये एकली बुशर्ट ले आऊंगा। के बात, फिर कीड़े जाग रहे हैं, हैं? बाबू, कोन पीऊँ मैं, थारी कसम बाबू। मेरे पै कोन्या भाई अठन्नी, किते मैं कमाण जा सूं, मेरी तनख्वाह आवै सै। तो बाबू, बुढ़ा पिलसण आण तो लाग रही है। फिर पिलसण में म्हारी दवाई गोली कोन्या आ जाए। तो इतने तो बच रहे होंगे कि मैं 1-2 करोड़ मांग लिए, 200 रुपये सारे मांगे बाबू। भाई, इब 22-23 तारीख होई सै, महीना सारा पड़्या है, रुपये पड़े 150 गोज में। तो 150 तो कोई दिक्कत कोनी, उसमें काम चला दूंगा मैं। उधार कर आऊंगा दुकानदार की। के बात, रैपटे खाण की मन में है जी, नाट ग्या कोन्या? तो बाबू, तू खुद कहण लाग रहा है, 150 रुपये पड़े हैं गोज में। हाँ, तो जमा खाली हो ल्यूं के? तो उनका अचार घाल ल्यूंगा के, और न्यू कह रहे हैं, रुपये तो है ना, हाथ का मैल हो हैं, जितने आवैंगे ना, उस तै दुगने जावैंगे, और जितने जावैंगे, उस तै चार गुणा होके आवैंगे। फिर तार ले, हाथ का मैल हो सै तो, तेरे हाथ कोन्या? हाथ तो सैं। फिर लाग्या रह, मसलन के दिखा उतरया हो तो। बाबू, घुमा फिरा बात ना कर, जो बात थी बता दी मैंने। तो मन्ने तो सीधी कह दी। कोन पीऊँ बाबू, तेरे तो न्यू हो रहा, पीऊंगा मैं। तू घुमा फिरा के भी कोन्या समझता, सीधी कहूँ उसने भी कोन्या समझता, अंग्रेजी बोलूँ हूँ मैं, अक उर्दू बोलूँ हूँ, तेरे समझ में ना आंदी। बेरा कोनी, मेरी इतनी माड़ी किस्मत क्यों है? माँ बाप पे मेरे विश्वास ना करण लाग रे, 150 रुपये जोगा ना समझदे मेरे ताईं तो। विश्वास तन्ने आप खो राख्या सै, हमने कोनी खोया, समझे? म्हारी तो औलाद सै सुसरे, जिसे निकम्मे सो, जिसे भी सो, भुगतने पड़ोगे हमने तो। अर तन्ने म्हारे पै मांगण की के जरूरत पड़गी? बाबू, जे मेरे धोरै रुपये होंदे ना, तो क्यां खातर मांगदा? तमने बेरा है, काम धाम तो करदा कोनी, कित तै आवैं थे रुपये। फिर हाँ, आज तो काम लाग जाऊंगा, देख लियो जी। बेरा है जिसा लाग जाएगा, अपणे पै कोन्या अठन्नी, ठीक है? तो बाबू, 150 नहीं तो 100 रुपये दे दो। और तेरे समझ में कोन्या आंदी, तेरे ससुराल 1 घंटा हो गया, मैं तो बाहर, ले, जाण दे, जाण दे, टिका ए कोन्या। कह दी रे, खून पीण आ जा सै, तेरा मूत पीण की वा उसी होगी ललक। इब तो टाल भी कर दी थी मैं, लेकिन तम न्यू करोगे ना, तो पीणा फिर मेरी मजबूरी है, दिमाग में टेंशन हो जाए, डिप्रेशन में चल जाऊं मैं। टेंशन ना, तेरे व्यापार खत्म हो गए, टेंशन हो जाए सुसरा का। साडी बात यो। चप्पल मारी काढ के, न्यू कोनी 50 रुपये दे दूं। मैं मेरा सुसरा का, और दे दियो, और दे दियो दो चार। ठीक है, कोई ना, सासू औलाद बेरा नी के घड़ी में जामी थी यार। ससुराल ने खून पी राख्या सै। ए फिर बेबे, तू हमने सुणा के क्यों बोलै सै? मन्ने तो ले कदे भी आड़े कूड़ा गेरया हो तो हम बे दो हेल कूड़े की ले जा सूं, अर परले तै पूछ। ये तो नाटेंगी, कदे लिकड़दी देखी ये बाहर? आड़े ही फेंके सै। बोल फिर बेबे, तू मन्ने सुणा सके ना नहीं सुणा सके? डरै सै तू भी। ओ लिया। हाँ, पेड़ की रहेगी आंट। ना, ना है। क्यों मूड फोड़न लाग रही है तू इनके? मैं क्यों फोड़ूं, उड़ा सुनाण लाग रही है। लाड़े कूड़ा गेर हाँ, तू अपना नीचे रह जाया कर ने। क्यों, छात मोल दे रखी इनती? डरूं इनते मैं? हमने जीण दे, कोन जीण दे, नू बता दे। कड़े घेटी में गूठा दे दिया मन्ने। हम डरां इनते। तो डर ले इनते, मैं तो ना डरूं। अड़का खाना रखा मैंने। गलती होगी चाची। क्यों गलती होगी? हमने तो को गेरा ना कूड़ा। ये सारे तेरे बिघन के बीज बोए होड़े सै। अगर तू यो काम ना करे ना, सारे काम सही हो जा। ये मेरे काम गिणान ने तो रहने दो, मैं के करूँ और के ना करती। तम बताओ कि काम धंधा मिल्या कि ना? काम तो मिल जाएगा, काम करने ना तो बहुत काम हो है। हाँ, तो मैं भी तो पूछूं, कौन सा काम मिल्या है, कितनी सैलरी है, कौन सी जगह है, कौन सी कंपनी है? ताऊ रामफल के गया था, उनका चिनाई लाग रही सै। तू छेजा का काम करेगा, हैं? अरे, इसमें म्हारी बेइज्जती है। मेरे बाप ने लोग के कहेंगे, अक इनका बटेऊ के काम करे है, लोगां का खोरे ढोवे सै वो। तो भूखा मर जाऊं के ये बात सोच सोच के? मर जा ना तू, रांद कटे। कम से कम मन्ने ना ये दिन तो ना देखने पड़ेंगे। तन्ने सारा कुणबा में बेइज्जती मेरी करवा रखी। ये तू माटी कुटवान चाल पड़ा मेरे घर क्यां तक की। इब यो दिहाड़िया बनेगा, दिहाड़ी करेगा। अरे फूटे रे मेरे भाग, यो देख लो, बोला 40,000 कमा बटेऊ, बड़ी राजी हो गई, झुंड में बड़ी थी, मार दिए सारे शौक, 500-500 खातर इब आ गयो, ताखड़े ढो के लोगां के कुंडी गेरेगा इब। ये बात होगी, तेरे तो शौक पूरे करवेगा मैं। कौन से शौक पूरे कर देगा? चीनी चाय पत्ती कोनी आवे इस दिहाड़ी में तेरी में। कदे चक्कर में हो रहा हो तू, शौक पूरे करेगा, बड़ी बड़ी बात मरवा ल्यो। मेरी बात सुन, तन्ने बेइज्जती करनी है ना, परली कान जाके कर ले। मन्ने बता दी है, जै या तन्ने दिहाड़ी मजदूरी का यो काम अपनाया है ना, एक मिनट नहीं रहूंगी मैं तेरे गेल। इस आदमी की मन्ने जरूरत कोन्या। तो मेरी बात सुन, थारा गाम में थोड़ी जाऊं सूं। मेरे बाप को किसी चीज की कमी कोन्या, बराबरी का होया करे घर। हे भगवान, लुगाई तो अपना आदमी खातर व्रत करे सै, अक यो सही रहवे जा। अर इसके वो कहे है, मर क्यों ना जांदा। देख लिया किसान काढ रख्या, नू भी शर्म कोन्या, अगले नीचे कोई बड़ा छोटा बैठा सै। वो भी देखे ना, चबारे में ऊपर लड़े सै, हैं? गाम तमाशा देखे, शर्म तो कती बेच खाई इसने तो। काम तो दिखाण लाग रहे, तमाशा ना कोई देख राजी कोने। तो इतनी आप ज्यादा लड़ेंगे तो गाम देखेगा। गाम में इतनी इज्जत थी, धेले भर की नहीं छोड़ी इनने। ना तो छोरे ना, ना इस दूसरी बहू ने। हाँ तो खून पी लिया कती। घर का नाश नुए तो होया करे और कुकर हो सै। देख लिया, कसर के रह रही है, गोली लिया दोनुआं ती, खा के मर जा। के चाल रहा है भाई यो? क्यों रोले मचा रखे सै रे? बैठ जा, आ जाओ ना। भाई बेरा है, रोला तो तेरा ब्याह गया, ठीक है, बेरा तो सारी सै। क्या बात पे माच रहा है? इन्हें संगवा लो भाई, कुकरे डट जा तो। बाबू, काम का रोला सारा। इब मैं देखण तो लाग रहा नौकरी। अर ताऊ रामफल का करया है बात मैं। के करेगा भाई तू उड़े? चेचा लाग रहा उनके। इब ये या नौबत आगी, तू ये काम करेगा? और तू इसकी नीत तो देख, खाली तो कोने रहंदा। और काम कोई छोटा बड़ा थोड़ा है उसे। तू नू बता, मेरे बाबू की उम्र है यार, हैं? एक वो सै रविंद्र है, वो दारू पी का नू एक होश कोनी उसने, भाई, कड़े पड़्या हूँ, कड़े नहीं। तेरे बाबू की उम्र कोनी है, नू करिए, दो तो साले मैं भी डो लूंगी, ठीक है? के मतलब रुपया जोड़ा घर में। तू भी क्यों उन आली बात करण लाग रही है माँ? उन आली ना करती भाई, मन्ने तो दिखे सै। इस हरियाणा ते तेरे पहला वो 40-60 हजार रुपये इतना मिल्या करते ना, और आंते के करा करते, इसके तो हाथ में तो रपुली धर दिया करता, और चाल शॉपिंग करा लिया, आज बाहर खाना खवा लिया, आज के मैं करवा दिया, आज के मैं, आज नए सूट दिवा लिया। या जब तक थी भाई राजी, इब वा जिंदगी इसने मिलती कोन्या, घर ने तो उधर ठावेगी। माँ, इस मन्ने कौन सी गलती कर दी? आदमी अपने लुगाई के सारे शौक तो पूरे करेगा। फिर नू थोड़ा ना अगर भाई, शौक तन्ने ना इसके टाइम पर सारे पूरे करे हैं, जब पता सर पे बैठ गया, इब तारणी है बाहर और ही सामने। तो भाई, वो तो लुगाई की जात है, ठीक है, जित सिर पर खेल गया, फिर आदमी नू भी सोचना चाहिए जी। उसके सब क्या है कि ठाट ला रखे थे, इसका हाथ चल रहा था जी, आदमी का हाथ टाइट हो रहा हो तो घरआली ने भी सोचनी चाहिए। ये किम्मे कोन सोचे बापू, ठीक सै। वो तो दिखे भाई चौड़े पड़ी, या कुछ ना सोचती, ठीक। इसके ऐशो आराम की जिंदगी। अरे सोचे क्यूकर, सोच भी ले, इकी माँ तो भाई 24 घंटे ही फोन नै कटवण कोनी देती, और तो ले फोन पर बात, अर ये इसी अग्गी मुतली बतलावै हैं। और तो दूसरे की सीख तो पत्थर नै पाड़ दिए तो फिर भी इंसान और सब नै बेरा है। अक माँ जिस घर में बड़गी छोरी के उसमें, तो वो तो घर का नाश होणा ही होणा, मलियामेट होगा भाई। इब न्यू और कह बाबू मेरे तै। हाँ। वो चेजा पर ही चल्या जाएगा। इसका हाँ, तो इसकी तो या तो बेइज्जती फील करती होगी उसमें। ठीक है। घर क्या ही बेइज्जती हो। हाँ, उसके घर क्या ही बेइज्जती। अरे टीकड़े मिल जाएंगे इसने, वो थोड़ा सा है। भाई, तू अपना काम करे जा, ठीक है? या जाएगी, चली जाएगी, कोई घर का होगा तो कम से कम तू काम तो करण लाग रहा है। ना फिर इसे नौकरी मिलेगी जी, मिल जाएगी। इतने ठाडे सपने थे तो टाटा बिरला का जावे। अरे लुगाई, अर मैं जान की हूँ, हैं? या देख ले हर रहा, अरे वो अपने दूसरी बाहर क्यों जाओ भाई, अपने घर में देख ले ना। रविंद्र के करे है, हैं? बेचारी अपना खर्चा चला रही है। न्यू कह, करम फोड़ दिए, झूठ बोल के न, जब ब्याह होया है यो। झूठ क्यों बोल रही थी? दाऊ नौकरी करे कौन था? ये उल्टे लाग रहे हो, छुटकी तो आ किसे का हाथ में सै। या ए रीजन सै, यो एक कारण सै इसका, या ए इसने छुटवाई सै नौकरी भी। तो इसके ठीक तो मिलन लाग ये जो 24 घंटे घर में कळे रह था ना, यो कळे रह था, उसकी वजह तो है सबके में यो। घर में तो कळे हो गया तो नू देख ले, माणस भी मर जाए। कोई बात ना, तू घणी बोल लगी, बात तेरे भी सर पर चढ़ जाएगी, क्यों खामखा अपना दाब दे। तू तेरी भड़क मत ले, अपना लाग्या रह, काम करे जा। किमें होगी वो पाछे देखा है, डटेगी, डट जाएगी, जाएगी, चली जाएगी। हाँ, तो जाएगी तो जाएगी। इसे तो के नू थोड़ा ना जेवड़े घल लेंगे इनका। ठीक है। छोरे का और सोड़ा हो रहा है घर का चक्कर में। कितने दिन हो लिए इसने काट की सोचे बेचारा? कितने दिन हो लिए जब इसने पाँ पाँ बढ़ाते हांडते नौकरी। अरे घरा ठाली बैठा होता जब तो माणस कोसता भी अच्छा लगा, तू तो ठाली पड़्या सै। घरा देखता है, बाहर जाके देखता है कोन्या, अक नौकरी मिल लेगी, हाँ अक ना। ये बेचारा आवे है, आके न अच्छा मोले सुना दे इसने चार। बस, इकी जिंदगी तो बेचारे की नू चाल रही है। सुख का टूक भी कोन्या इसके तो नसीब में। तो सही कोने इसी डाकण आए जाए जी, सुख का टूक खाण देंगे। हाँ, हम देख लेना, शर्म के मारे मरा ना तो या घणी बोल जाए। और दूसरे के कह दें जी, मार लाई सारे आओ बढ़ कर, उन्हें देख ले। बस ठीक है, मर तो आड़े रहे हैं हम। बस वही बात है, सांस सांस दिखे, चालते फिरते दिखे, भीतर कुछ ना रह रहा। झगड़ा हो लिया शरीर का तो। तो करा के बता के इलाज सै, कि इलाज तो कोन दिखता, अगले यो कर ले। कुछ ना जिस बड़ कटे है, कट जाएगी। राहुल, राहुल। हाँ भाई। वो तेरला भाई रविंद्र कोनी के? हाँ। उसने सांडी ने मारी। सांडी ने मारी? हाँ। कित है रे वे? बाबू चांदास कानी। अच्छा रे। हाँ। मन्ने बता दी है माँ, हमने ना तो हमारे सात पीढ़ी हम किसी ने ये कुंडी गेरन वाले काम करे, ना हमने पसंद, ना मेरी माँ ने पसंद, ना मेरे बाबू ने, ना पसंद मन्ने। इस आदमी के जिंदगी मेरी तो कटे कोन्या, ठीक सै? तो बेटा, काम करण में के बुराई है? काम कौन कोई छोटा बड़ा थोड़ा हो है। ओ सै बाबू, इमेज आदमी का काम तो बने है, उसी लोग जब जज करे हैं उसकी गोज देख के कितनी इज्जत देनी है, कितनी ना देनी। या लोगां की सोच सै बेटा, कि मैं समाज इज्जत चाले तो बाबू। ए, अपना घर चलाना होया, दिहाड़ी करे सै वो काम कोनी होता। अपना एक बात बता माँ, लोगों कह रहे हैं, ठाण भी बाहर की भी लोग रोटी खा हैं, तू भी करेगी नू ये? जा फिर दुनिया के क्यों बैठी लाल बिंदा लाई तू आड़े? मौका पड़ा ना, तो यो करना भी पड़ जाएगा, ठीक? इतना घमंड में चूर नहीं होया करते। घमंड कोन्या यो। घमंड ले रही तू। कोन्या, नीत गली बरकत। हाँ, मैं गोडे तोड़ा कर जब तेरा पेट भरूंगी। शर्म कर, डंकणी। शर्म कर, दो टिंगर हैं, दोनों नाकाम कर दिए, बर्बाद कर दिए, डंकणी मैं सूं। तू पैदा कर ले, मेरे तो जिसे हो गए, तू अपने ना कामयाब कर लिए, ठीक? मेरे नाम के तो तने खिला लिए पोते, मन्ने कोई शौक कोना किसी दाड़िए गेल रहन की। फिर ठीक सै, कड़ा चाल कर जाएगी, अपना ढूंढ क्यों ना बसा लेती? एमए पास। क्यों गांव में तू? मेरी बात सुन ले, आए गए घरा की कोन्या, भाई मेरे लाग रे, बाप मेरा आज तक रिटायर बैठा सै, तेरे बेटे की नौकरी देख कर रिश्ता करा था मेरे बाप ने, एमए पास सूं, गए गुजरो, के ब्योत रह गया म्हारा, गई तारा क्यों रहूंगी मैं? आए, घर में अच्छे माड़े दिन आ भी जाया करे, तो लुगाई वे काटे करे। तू तो काटेगी बेबे, तेरी माँ ने तेरे पापा का काटे वो बेवड़ा था, आगे तेरा खसम बेवड़ा, तू तो काटेगी, क्यों ना काटेगी? तू मेरे पूरे खानदान का चिट्ठा ले रही है के? मेरा बाप बेवड़ा सै के ना है? देखा, ये काटे, देख, या शरीफत, देख, शराफत, या आई, देख, लकड़ के छोटी बात कह दे। तेरी भी शराफत झलकी हमने तो आज। आगे बालक है ना, एक बात बताऊं, आज इस दौर काम कोनी, तड़का यो बेवड़ा बनेगा, परसों बालक मेरे रुलेंगे, इसे बालक मैंने पैदा ना करने। तू तो नू करे। मठ में बैठ जा, भविष्य बताए जाइए सबका। आए जाएंगे तेरे धोरै, लाइन लाग जाएगी और उससे कमा लिए तू। लक्षण। ठीक है। कुणबे के कान तो हमने पड़वाने पड़ेंगे, मांग के खाना पड़ेगा, मठ में बैठिए तू। म्हारी तो उम्र हो रही है, पड़वा लेंगे। करम तू टाइम तै पहला पड़वाओगी, या कोना डटती है। डट मैं कोनी रही। है, आपे नै बोल के रह जाएगी। मैं जाऊं अपने घरां, ईब करूं बैग पैक, ठीक, बोल के रह जाएगी, ईब ना रहती। रविंद्र। क्या होया यो? क्या हो गया राहुल, क्या हो गया इसके? पीट दिया किसे ने यो। पीट दिया? हाँ। सांडिया था, बच गया मेरा हथियार। मेरा साला। और हम लेट जा। वो मरा, अपने लक्षण कौन देखता? बाबू से गलती थी। हमने खोसी क्यों मेरी बोतल मेरा हाथ है? भाई, गलती दूसरे कर रहे हैं, थम तो करते कोन्या। पैदा इसी से हो रहे हो थम। एक ईंट और मरवा ले, ठीक हो जाए रे। ना, बढ़िया कर रख्या है भाई, सही लक्षण सै। वा एक तो बैग ठाए रही है, दूसरी के ढंग तन्ने कर दिए। इब उसका क्या हो गया बाबू? वा क्या तो झोला ठा रही है? भाई, वा जाएगी टाटा बिड़ला के, ठीक, वा क्यों डटेगी अड़े? नू कहा है, मैं दिहाड़ी मजदूरी जो करेगा, उसके कोना रहूं। माँ, बाबू, तम मन्ने उसके बराबर ना लगाओ कि आज यो दुखा का टेम देख के मैं चली जाऊंगी। मन्ने जाणा होता तो उस्से टेम चली जाती, जिस टेम तेरा बेटा छकमा पिया करता। अपनी मेहनत की कमाई करके खाणा सीख्या है, और कमाणा तो पहले भी मन्ने था और आज भी मन्ने है, तो के इसने खाट में पड़े ना भुगत सकती? इतने माड़े संस्कार ना दिए मेरे घर क्यां ने मेरे ते। देख लिया निकम्मा, और तुमने मार थुकवा रख्या और किमे ना। किसने कहा बाबू, इसने होश ना है, चाहे किम्मे कही जावां आपां। के कहेगा ये तू? ले। टूट्या पड़्या है, अर इब भी इसने दिया चाहिए। इन्हें ठेके पे बैठाया ना भाई। हैं? जितना जी करेगा उतना पी ले, ठा के क्यों लेके आओ था? इन्हें तो नू भी म्हारा जीना हराम कर रख्या, इसकी जिंदगी और फालतू हराम कर रखी है। तो नू बता माँ, भाई सै मेरा यो। अरे माँ बाप हम भी सां, हमने भी दिखा सब किमे, पर इसके जीते ना जीते कोई फायदा कोनी है क्यां का भी। हमने के भूंडा लागे सै, जी तो म्हारा भी बळे सै। कोई ना, छोड़ो। इन्हें तो ठा के गेरा बेशक कित जा, नाली में नूली में गेरा, हमने तो दिख रहा है, इसने कित और बैठा देंगे भाई। किसी बात करण लाग रही है माँ, किते और क्यूकर बैठा देगी? बहू हूँ मैं थारे घर की। कौन सी बहू? किसकी बहू? हैं? यो नाम दर्ज कर रख लिया तन्ने तो अपना, अक मैं तो बहू सूं इसकी। उसने मैं देखूं माँ। हमने भी तो दिखा सै ना, के हो रहा है, के ना हो रहा है इस घर में। तू क्यूकर दिन अपने काट रही है? तो माँ सुधर जागा, सदा एक से दिन रह रह के। बेटा, टाइम तने कितना काट लिया। अरे बीबी, के इस नालायक की बाट देखा है तू? हमने तो नू लागता कोना कि यो सुधर जाएगा। आज ती ना सुधरे, इब के उम्मीद लगा के बैठी है तू? माँ, यो सुधरो चाहे ना सुधरो, जिसा भी है, इसका नाम जुड़ रहा है मेरे साथ। और इस घर में मेरे माँ बाप भी तो सैं, मैं उनकी सेवा करके अपनी जिंदगी काट लूंगी। तू तो जिंदगी काट लेगी बेटा, यो नाम जुड़ा हो रहा है ना, हमने और छेद रहा दोनुआं ने। यही तो संस्कार हो बालक के। एक तो या भी बहू है और एक वा बहू है। ठीक सै बेटा। किमे गोली दवाई दे दूं और चाय पानी बना दूं? तो दूध में थोड़ी हल्दी गेर के दे दे, दूसरे से। बाबू, कौन बीमारी कुछ है? अरे बार नुआ का है, अरे बार नुआ का है, क्या बता तने माँ की कसम खा खा के माँ मार ली, पर माँ इसी सै, भगवान कोना उठता इसने, ठीक? और तू क्यों ना मर जाता? एक माँ सूं, बददुआ देण लाग रही तने, क्यों जिंदगी हराम कर रखी इतना हरामजादे। गोबर खा ले तकिए का तू। देखी नहीं सी, बढ़ चढ़ के बोला है। अरे कमी वाला आदमी इतना थोड़ी बोल्या करे। या तो मर्री बट्टी नू ला रही है, सब्बे किमे है, बहू के लिए आई, गुलाम ले आई। लाठी लेके जिस बला कगी, उस बला कहाँ गए जने? नरक कर देगी म्हारी जिंदगी आड़े, एक की तो करे राखी सै। चलो। के है? क्यों जाण लाग रही है तू? तने नहीं बेरा मैं क्यों जाण लाग रही हूँ, हैं? बतानी पड़ेगी? कै दिन हो गए दुखी होंदे ने। अरे नाटी थी ना, जब माणस की ढाल कती समझा दिया था, मैं कहा दिहाड़ी मजदूरी का काम नहीं करेगा, कोई नौकरी मिला है तो देख ले, ना किते बाहर रह ले, कि मेरे बाप ने कह दूंगी वो दिवा देगा नौकरी। पर क्या ना स्वाभिमानी बना था ना, इब लोगां घरां में कुंडी गेरेगा और तेरा मैं रहूंगी फिर। कोई बात कोनी, थोड़े दिन की बात है। क्यों पाछे करता होगी नौकरी? तेरा बाप फैक्ट्री करे फिर? तेरा बाप कोई बड्डी कंपनी लगा हो, उसका सीईओ बनेगा तू। यार, पढ़ तो रहा हूँ मैं। कढ़ाई पढ़ाई काम, रद्दी है तेरी वा, सारी डिग्री रद्दी है। के बेरा कड़ै रपिये दे के फार्म भरोड़े सैं। आराम तै बोलै ना यार, तन्नै बेरा है माँ भी। इज्जत सै तेरै? लोगां की झूठी प्लेट ठावैगा ब्याहां में, हैं? और स्टेजां पे उड़ै ईंट ठावैगा तू, उस आदमी कै शर्म सै के तेरै? इज्जत की तो कमाण लाग रहे हाँ। इसतै आच्छी तो रहण दे इज्जत के। दो नंबर का धंधा कर लेता, तलै तलै तो करता, सबकै स्यामी तो बेइज्जती ना होती। तू न्यू बता, यो रपिया सब किमे है के? शक सै इस बात में कोई? आज के टाइम पर रपिया है तो सब किमे है। रपिया आले की इज्जत सै, रपिया आले का घर परिवार है। मन्नै भी अपना फ्यूचर देखना है। वो तो शुक्र मान बालक प्लान कोनी करा था मन्नै, ना माटी कुट जाती मेरी तो, ना मैं उस बल की रहती, ना मैं उस बल की रहती। एक बात बता, वो तावले रंग दिखाए तन्नै तो, क्यां तै कोनी रपिया सब किमे? बिना रपिया कोई दुकान पर तन्नै 5 रुपया की चीज कोनी दे, तेरे बाप की इज्जत का नाम की, कदे चक्कर में हो रहा हो। शालू, इन बातां नै भूल जा। देखते का। तू शालू नै भूल जा, हाथ जोड़ूं, कह तो तेरे पैर पकड़ लूं, मेरा पीछा छोड़। तन्नै जो करणा है ना, अगर सुधरता हो, मेरे हिसाब का बणता हो, अच्छी नौकरी करके एक एजुकेटेड आदमी की ढाल गाम में इज्जत राख के कोई सी नौकरी ढूंढै तो मेरे घरां मन्नै लेण आ जाइए, ना तू भूल जा तेरा ब्याह भी होया था, तेरी कोई लुगाई भी थी, अर फटीचरा तन्नै रहणा है तो इनकै धोरै रह। तन्नै न्यू बेरा। ना, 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 ना। मेरी बात सुन। हाथ नहीं, नहीं। जब कह दी ना तेरा मेरा कोई रिश्ता कोनी, तो खत्म है सब किमे। तो सुन तो ले। के सुणावैगा? जब अपना ब्याह हुआ था, सात फेरे लिए थे, सात वचन भरे थे आपां नै, अक तू मेरा हर सुख दुख में साथ देवैगी। ब्याह होया था ना जब, तेरा स्टेटस, तेरी इज्जत बहुत अलग लेवल की थी। तू मेरे गैल रह गे ना, वो स्टेटस फेर बन जाएगा। तन्नै भी कही थी, मैं उन्हें फेरां में एक वचन होया करै कि मैं अपनी लुगाई की इज्जत बेइज्जती का ख्याल रखूंगा, तन्नै माटी में मिला दी। तो फिर? के फिर? एक तरफे निभाऊं? थोड़े दिन। ऊपर तै तेरी माँ की इतनी लंबी जबान, मन्नै डाण कहवै है, बेरा ना के के कहवै है। और मेरा बाप पा ज्या वा, उसकी औकात है इतनी, जो मेरे बाप की इज्जत नापैगी वा, है इतनी औकात? कोई बात कोनी। इतना धन दे रखा है, जिस दिन उल्टा ठाण आऊंगी ना, रोटियां के लाले हो जाएंगे तमने, भूलना मत ना। एक केस में सारां नै बांगे कर दूंगी, कदे खोए फिरते हो। बस शालू। बता दी है। थूक दे गुस्सा नै यार। मैंने तो यो रिश्ता ही थूक दिया। मन्नै बता दी, उस लायक बणै तो मन्नै लेण आ जाइए, ना तो कोई जरूरत ना, भूल जा। चलो। मेरा कोनी के दिमाग में चल रहा है। दर्द है। और किमे लेके आऊं के थारी खातर? ना स्याणी, तू धोरै बैठ जा कुछ टाइम। मैं तो धोरै बैठी हूँ, बताओ कोई बात सै के? बहुत बड़ा गुनहगार हूँ तेरा, उसका तो माफ कर दे। हाथ जोड़न की जरूरत ना है, और इसा आपने किम्मे कोनी करा, आपकी कोई गलती ना है। ये तो न्यू कह्या करैं, टेम घड़ी की बात हो है, आदमी किसे पे किम्मे करवा दे, अर किसे पे किम्मे, सब या ऊपर आला की माया थी। ना स्याणी, आदमी के कर्म उसके हाथ में हो हैं कि वो सही करे या गलत। देख, मैं तेरे पे कितने जुल्म करे, मारा कुटाई करी, रुपये खोस के ले गया, बुरा भला कहा, लेकिन आज तन्नै सारां बीच में जो बात कही ना, तेरी कसम, दिल पिघल गया मेरा। आपनै बेरा है, करणिया इंसान हो है, पर करवाणिया भगवान हो है। सही कहे, लेकिन एक बात का बुरा नहीं मानै तो कहूँ? हाँ, बोलो। मेरी नज़र में तेरी जगह भगवान तै बढ़के होगी आज तो। ना जी, क्यों पागल हो रहे हो? भगवान का दर्जा मन्नै मत दो। वो तो एक इसा है जिसकी बहुत अद्भुत माया है। के बेरा कद किस आदमी नै सोले कर्मां पे चला दे और कद किसे के ओले लगा दे। तो के बेरा मेरे भाग्य में आपके चोट लाग्यां पाछै सोले लिख राखे हों। ना स्याणी, मैं या बात मानूं कोनी। मैं ज्यादा सुधरण लाग रहा हूँ ना, तेरे त्याग नै देख के, तेरी मेहनत नै देख के। मेरे बरगा नीच आदमी और किसे का होवै ना, वा लुगाई कदे भाज जावै झोला ठाके। पर मेरी तो छोड़, राहुल बेचारा कितना बढ़िया है, उसनै कितना खुश राखै है, वा झोले ठा के भाज गई आज तो। देख स्याणा, वा भतेरी समझाई, पर ना मानी, तो इब आपां भी उसका किम्मे नहीं कर सकते। किम्मे ना कर सकते, सही कहे। फिर हाँ, पक्का वादा करूँ हूँ, इब पाछै दारू धोरै ना जाऊँ। आप दारू ना पियोगे ना, इसते बढ़के मेरी खातर और कोई खुशी ना हो सकती। दारू, दारू के, हुक्का बीड़ी भी छोड़ दूंगा, चाह लग छोड़ दूंगा, कोई बैल मेरी लाइफ में नहीं रहेगा इब। जी, चाह पाणी तो सब ऊपर आले की माया है। नू कह्या करें, चाह पाणी तो राह चालते तै भी प्या देणा चाहिए। तो चाह पियो, पाणी पियो, नशे भतेरे हैं छोड़ण के, वे छोड़ दो बस। बस, इब यो है, सुथरी ढाल अपना घर बसाणा है, मेहनत करके टाइम पास करना है। मैं तो या चीज शुरू तै समझाया करती, आपके आज समझ में आ गई, या भी बहुत बड़ी बात है। एक काम करिए। हाँ। ये सिलाई वाला काम छोड़ दे, मैं कमा के लाऊंगा, मैं अपना पेट भरूंगा। आपकी तबीयत खराब है ना, इतने काम करूंगी और करूँ शायद उसके बाद भी, क्योंकि आपका भी थोड़ा घणा सहारा लागेगा, तो दोनों मिल बांट के घर चला लेवांगे। राहुल के कंध्या पे एकले पे बोझ ना पड़ेगा। ठीक सै, जो तन्नै सही लागे। फिर दुख मन्नै उस बात का है, जिब लुगाई तेरे तै आके तेरी सिलाई में कमी काढे हैं, यो टाका तन्नै न्यू कर दिया, सौ सुना के जावें हैं। न्यू बताओ, कोई भी काम होया, अगर अगला हमने रुपये दे रहा है, तो उस काम ने तो अच्छे तरीके ते करवावेगा। हो सके है, मेरा भी दिमाग टेंशन में रहा करता, तो मेरे पे कोई गलती हो रही होती, तो गलती ने तो सुधरवाण कोई ना कोई आवेगा। ठीक सै, तो सारे देश की गलती सुधारण का तन्नै ठेका ले राख्या। किसे की गलती कोना सुधारती। सिलाई में कोई कमी बेशी आवे है, तो वा गलती तो मेरी खुद की है। थोड़ा सिर दुखे सूता। सिर तो चोट लाग रही है ना, इसके कारण दुखे है। और इसने घणा दबाओ मत, लेट जाओ, मैं तेरी खातर खिचड़ी बना दूँ। बना ले। ठीक है। और सुन। हाँ। माँ बाप ने रोटी खुआ दिए, उनका भी दिल टूट रहा है मेरे कारण से, कदे वो भूखे मारे बैठे हों। ठीक सै, देख लूँगी। और राहुल ने थोड़ा समझाइए, कदे किमे उल्टी सीधी सोच जाए वो फिर उड़े। हाँ तो ठीक सै, आज पूरे परिवार की इतनी चिंता हो रही, पहला तो ना हुई कदे। यो हाथ आओ कोनी दूसरे काम ताई। ठीक सै, ठीक सै, बना दूँ खिचड़ी। ठीक। नू क्यों मुंह फुलाए बैठी है बे? माड़ा मन करया तो किमे सहारा लागे। घर उजड़ गया स्याणा। अरे इब्बे भी तू नू कह, नू मुंह फुलाए क्यों बैठी है? देख नै, आंख्यां आगे सब किमे हो गया और हम कुछ भी ना कर पाए। मेरे छोटे बेटे का घर उजड़ गया, तन्नै नाट्या करती मैं अक इतने ऊंचे घर का रिश्ता मतना लेवे, पर तन्नै के सोची अक मेरा छोरा 60,000 की नौकरी के पकड़ गया, तू तो ठाडे में दाव हो गया, बाहर बड्डे माणसां में बैठण लग गया, उठ बैठ तेरी अच्छी बड्डे घरां में होण लागी। अरे देख, पैसा गैल ए सब किमे है स्याणा। मेरा बड्डा बेटा, मैं मानू हूँ, उन्नै सदा ए ओळे करे। पर स्याणा, बहू देख, कितनी संस्कारी म्हारे घर में आई। तो दोनों बहुआं में कितना फर्क है, एक ने बसा दिया और एक ने उजाड़ दिया। तो बड़े बूढ़े के गलत कहा करते, अक एक बेल के दो फल लागे, एक मीठा अर एक खारा। स्याणी, आप अपने भाग हो बालक के, जो इनके लिख राखी थी करम में, वो हो गया। ना तो मन्नै के गलत सोची थी। ठीक सै, छोरा नौकरी लाग रहा, तो उसने उसे लेवल के घर में ब्याह दूं। बड़ली बहू का के घर कमजोर सै? संस्कार हो ही आप अपने। इन्हें छोटली ने संस्कार इसे मिल रहे थे, इसका तो आगे स्याणी चाहे नोटां की गड्डी बिछाए राखां, इसी बीरबानी घर ना बसाया करे। स्याणा, बड़े बूढ़्यां ने ठीक कही है, लुगाई तो खंडर तै महल बना दे और महल तै खंडर बना दे। वो कार म्हारे घर ना होगी। इब देखे ना तू, बड्डी किसी लिकड़ी, छोटी किसी लिकड़ी। बड्डी तो पैसा गैल ए सब किमे। अरे पैसा था तो सब कुछ था, और पैसा ना रहा हाथ में तो बारह बाट हो गए घर के। देख ना, के हो गया घर का। आदमी के सदा दिन एक से ना रहा करें। स्याणा, म्हारे तो दिन इसे ही लिखे गए कर्मां में। बहू के पीहर तै फोन आया था, शालू के घर तै। साफ साफ नाट गए, बोले, हम ना भेजां म्हारी छोरी नै, म्हारी छोरी थारे घर के लायक कोना, थारे छोरे के लायक कोना। मैं तो और बढ़िया खानदान देख के अपनी छोरी का ब्याह कर दूंगा किते और। तो कोई बात कोनी स्याणी। कोई बात कोनी, राहुल के ऊपर के बीतेगी स्याणा। अरे जिद वे अपनी छोरी नै और किते ब्याह सकै हैं, तो के हम नहीं ब्याह सकते? स्याणा, सारी जगह सब किमे पूछ्या जावै है। म्हारा छोरा के पीसे की नौकरी करै है? वो तो देख तू। तो नौकरी ना करती, वो ब्याह ही कोन जांदे, अक वो घर कोन्या बसांदे। ठीक कह थी तू, लुगाई बसाण पै हो ना, तो खूब बसा ले। अरे इसी इसी लुगाई भी देखी, झोपड़ियां में रहवैं सैं अर राजी खुशी रहैं, जितना मिल जाए उसे में खुश रहैं। इंसान नै हर एक तरियां तै जीना चाहिए। के बेरा कद आदमी में के परिस्थिति आ जाए, के उसके करम में लिख रह्या हो। नू कोन्या, अरे घमंड करै सैं पैसे का, घमंड तो बड्डे बड्डे का ना रह्या बावली। नू देखे नै, रविंद्र नै मंजीता गेल्यां के ना करया, सारी हद पार कर दी। जो कुछ हाथ में था वो ही उसकै मारया है, पर या बहू घर में डटी रही। हाँ, तो उरै बेरा पाट्या करै भागवान, पर खानदान घर का टाबर किसा हो। पर स्याणा, इसकी परीक्षा जो इसनै दी थी ना, वा रंग ले आई। आज राहुल नै कान पकड़ लिए कती। मंजीता ही बतावै थी अक जिंदगी में दारू कै ना देखूंगा भी नहीं, अर देखूं ना तो चाहे मन्नै तू जान तै मार दिए, चौराहे के बीच में काट दिए। स्याणा, बातां तै तो लागै था कि रविंद्र भी सुधर जाएगा। अर हम तो चाहवां हां दोनों भाई मिलकर अर किते नौकरी कर लें, किते अच्छा सब किमे कर लें तो। तो चिंता मत ना कर जी, बुरा टाइम आवै ना आदमी, वो सब किमे भूल जाए। इब घर नै 24 घंटे कलह ए कलह, कलह ए कलह, इब या शांति होई है ना, देखिए तू, यो बड़ला भी छोड़ देगा, यो छोटला भी नौकरी लागेगा। और तन्नै दिखाऊंगा, आज उसके घर के नाटैं हैं ना, एक दिन वह नाक रगड़ के जाएंगे उरै इसके पायां में। हाँ, बटे म्हारा सौ का सौ है। जो इब हाथ तै लिकड़ गया, उसकी तो उम्मीद किसी राखणी है, अर जो है, वो हमनै बसाणा है, आगे अपणा परिवार बढ़ाणा है, बस, और कुछ ना चाहिए। इब चाहे वो आवै चाहे ना आवै, पर या हाथ जोड़ूं हूँ, म्हारे घर तै कलह लिकड़ गई, अर वा लिकड़ गई ना तो आज दिल नै नू शांति सी मिल रही है। राहुल कै ना देखूं हूँ जब थोड़ा सा दुख होवै है, बाकी कलेजे में ठंडक हो रही कि म्हारे घर पर तो एक बोझ था, एक भार था, वो इस घर तै लिकड़ गया। सब किमे ठीक होगा। और भाई लोगों, आपने स्टोरी देख ली होगी अच्छी दाऊं। म्हारा स्टोरी में दिखाण का यो ही मकसद सै, अक इंसान की जिंदगी एक पैसा मायने नहीं रखता उसकी जिंदगी में। अक पैसा है तो सब किमे है ना। आदमी के संस्कार, उसका चाल चलन, व्यवहार उसका, ये चीज मायने राखै। अरे एक मौसर इसा हो, आदमी पैसा में खेलता हो और किस्मत के बेरा किस बळ करवट बदल जाए, थोड़ा गरीबी आ जाए आदमी में तो वो भी सहन करना चाहिए। ये नहीं कि हमेशा खुश खुशी ही रह सै तो आदमी बढ़िया रहो, जिस टाइम दुख की घड़ी पड़े है साथ छोड़ के चले जाओ, यो नहीं होता। अरे भाई, यो घमंड तो बड़े बड्डे का ना रह्या, आपां तो फिर भी इंसान हां। तो भाई, इसी मेर परस्त्री ना करया करो। अक भाई, जिस तै कि घर बर्बाद हो जाए। संस्कार, इसमें दो परिवारां का बट्टा लागे। आप जिस घर में ब्याहे जाओ हो, उसमें भी, जिस घर तै आओ हो, उसके भी। लोग आधे उन तै कहें अर आधे उन तै कहें, तो भाई, इसे काम मत करया करो। अक आपके माँ बाप की नाड़ नीची हो। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।